बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। Yes multi amazing videos channel में हम आपको कहते हैं खुशामदीद। यस उम्मीद है कि हमारी वीडियोज़ आपको पसंद आ रही होंगी। अगर वीडियोज़ आपको पसंद आ रही हो तो वीडियो को लाइक ज़रूर करें। जिन दोस्तों ने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया हुआ उनसे गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब करते हुए घंटी के बटन को ज़रूर प्रेस करें ताकि हर आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आप तक बआसानी पहुँच सके। तो दोस्त आज हम ये शौक की बकरियाँ हैं बर्बरी ब्रीड की आपको अपडेट देंगे इंशाल्लाह। उम्मीद है कि हम इनके ओनर से इनके बारे में जो इंफॉर्मेशन लेंगे वो आपको बेहद पसंद आएगी। तो उसके लिए आपसे गुजारिश है कि वीडियो को इन तक देखें ताकि हर इंफॉर्मेटिव बात आप तक बआसानी पहुंच सके। और बर्बरी बकरियां आपने भी पहले भी देखी होंगी, लेकिन उनमें और इनमें जो फ़र्क है और इनकी जो नस्ल बर्बरी ब्रीड की नस्ल में कितनी इसमें होती हैं, पॉइंट्स क्या होती हैं और इन बकरियों में भी जो ज़ातें वगैरह होती हैं उनके बारे में भी आपको बताएंगे। क्योंकि आपने देखा होगा कि बर्बरी में एक ये आप देखें ये बहुत बड़े कान हैं इनके, तो ऐसी बकरियां मैं आज पहली मरतबा देख रहा हूँ यहाँ पे शौक में। वैसे मंडियों में जो हमने बकरियाँ देखी हैं उनके छोटे कान होते हैं, कान खड़े कान का तो शौक होता है, लेकिन ये कि कान उनके बिल्कुल छोटे होते हैं। और कुछ ईरानी बरी होती है और कोई बरी है तो कोई बर्बरी है, उनके बारे में इंफॉर्मेशन लेते हैं आज इनके ओनर से। तो यस इनके ओनर से बात करते हैं और आपको इंशाल्लाह अच्छी इंफॉर्मेशन आपको लेकर देते हैं इनसे। सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। क्या नाम है आपका सर? मोहम्मद आज़म। मोहम्मद आज़म वरिया साहब। जी जी। सर ये कौन सी नस्ल की बकरियां हैं और आप कितने अरसे से इनका शौक कर रहे हैं, इनके बारे में थोड़ा बताइएगा हमें। ही बकरियों तक़रीबन माना 35 खां 40 सालनि ताईं बकरियूं मुड़ रहियूं आहिनि। 35-40 साल। 50 साल ताईं हींअर मुंहिंजी उमिरि थी वई आहे, 50 साल खां माना 2 साल मथे। अच्छा, यानी कि छोटी उम्र में आपने इनका शौक शुरू माना बचपन खां वठी पंहिंजे वालिद साहब खां वठी। आपके वालिद साहब का शौक था? हा, हीअ असांजे वालिद साहब जो शौक़ हो। जी जी। उन खां पोइ हुनजे गुज़र थियण खां पोइ जेको शौक़ु हो सभु मूं पाण रखियो, पाण वटि कंटिन्यू किया। कंटिन्यू। हिन मंझि मूं हर बकरियूं धारियूं। अच्छा। पर मूंखे हिन बकरियुनि ते इश्क बि हो, शौक़ु बि हो, ज़ाती दिली शौक़ु बि हो। हीअ बकरी का बि मूं कढी कान्हे, अॼु ताईं बि मूं का बकरी चुंड कान ॾिनी आहे। भाॻिया पोइ 50,000 वारी लख में, लख वारी 1.5 लख में चवंदा असांखे मिलंदो नालो थिए फलाणे माण्हू 2 लख में बकरी खपाई आहे, 3 लख में खपाई आहे। ऐं जेकॾहिं 4 लख रुपया ॾींदा त चुंड ते आउं बकरी कोन ॾींदुसि, छो त मुंहिंजो ज़ाती शौक़ु आहे। बता रहे हैं कि कभी भी इन्होंने जैसा कि वो नाम के हिसाब से बकरियां जो बिकती हैं वो फिर 1.5 लाख 2 लाख के हिसाब से जो बिकती हैं, तो ये बोल रहे हैं कि कभी भी मैंने इस हिसाब से चुन के कोई बकरी बेची नहीं है। और ये इनकी होम ब्रीड है इन्होंने। अच्छा सर, ये आपने जब स्टार्ट किया था शौक तो कितनी बकरियां लेकर आए थे आप और बकरियां ली थी वो आपने कोई शौक की बकरियां? माना शुरू में बकरी मूं वरितियूं 7। अच्छा। 7 बकरियुनि खां पोइ वरी जेका उन मूंखे जेके बकरियूं मूंखे सही लॻियूं मूं झलियूं वरी कढियूं। उन खां पोइ वरी 5 हुतां वठी आया त 2 हुतां वठी आया, ईअं करे। जेके शुरू में तव्हां बकरियूं वरितियूं उहे शौक़ जूं हुयूं या हल्कियूं? उहे थोरी हल्कियूं हुयूं। अच्छा। पोइ असांजो दोस्त आहे शरीफ़ कीरियो, सकण जो आहे दोस्त आहे मुंहिंजो, उन जी दोस्ती हुई रिंदनि सां, पोइ मूंखे वठी वियो हुते। उते जंहिं महिल मूं बकरियूं ॾिठियूं, मुंहिंजो माशाल्लाह बकरियूं अहिड़ी बि कंहिं कोन, हुननि मूंखे छेलो ॾिनो हिकिड़ो। पोइ उन छेले मां माशाल्लाह जेके बि थियो हुन चाचे गुलबेग रिंद जे बकरियुनि मंझां ई हीअ बकरियूं मुंहिंजूं थियूं। घाटे में घाटो धण हिकिड़ो मुंहिंजो आहे, ॿियो गुलबेग रिंद जो आहे। बकरियूं त हींअर 100 धण आहिनि। अच्छा। के 30 बन, 35 बन, 40 बन, 50 बि आहे, पर ज़ाती बकरियूं घर जूं अबे ॾाॾे वारियूं ख़ानदानियूं जंहिं पीढ़ाए थियूं बकरियूं असां ॿिनि माण्हुनि वटि। अच्छा, जैसे बता रहे हैं कि जो ज़्यादा टाइम से बकरियां जो बहुत ज़्यादा अरसे से इन्होंने जो रखी हुई है वो एक ये और एक आपने क्या बताया नाम उनका? गुलबेग रिंद। गुलबेग रिंद साहब, उनके पास ये बकरियां काफ़ी टाइम से जो बकरियां इनके पास हैं होम ब्रीड ये हैं। और ये बता रहे हैं कि पहले बकरियां ली थी, हल्की बकरियां ली थी इन्होंने, पॉइंट्स में हल्की थी, लेकिन फिर इन्होंने अच्छे ब्रीडर लगा के इनने और बकरियों की जो क्रॉस कराए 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 तो अभी ब्रीड आप खुद देख रहे हैं। और मैं समझता हूँ कि ऐसी बकरियाँ मैंने वीडियो पहले नहीं बनाई है, क्योंकि मैंने जो मंडी वगैरह की वीडियो बनाई है या शौक की जो वीडियोस बनाई हैं उनमें ऐसी बड़े कानों वाली बकरियां नहीं है। सर इनको क्या कहते हैं, कौन सी बड़ी बकरी है? बर्बरी छाबरी बरी वॾी। छाबरी बरी माना वॾे में वॾी बरी आहे, छाबरी आहे। हिन खां पोइ जेके बि बकरियूं आहिनि बरियूं बि आहिनि। جيڪي قد ڀلي ايتريون هجن، ڳچ منجهه ان جا ڪن هلڪا. ننڍا ڪن. ها. ٻي ڇاٻري بري اها آهي جيڪا ڪجهه هن کان هلڪي آهي. ٽي چوٿين جنس اها آهي جيڪي ايراني ٽاپريون جيڪي بريون آهن جن جا ننڍڙا ڪن. معنيٰ هنن ۾ ٽوٽل ذاتون يا جيڪي. هن ۾ هڪڙي ذات آهي اها. ذات اها آهي. ذات هڪڙي هن ٻي ڪا به ذات ڪانهي. نه هو بربري جيڪا مشهور آهي نه اها بربري ٻڪري بربري ٻڪري ۾ معنيٰ چار قسم. چار بري ۾ چار جنسون آهن. اڇا هي بري آهي. هي ڇاٻري بري آهي. هي ڇاٻري وڏي بري آهي. ۽ هو جيڪا هلڪي ڪنن سان. اها بربري جيڪا آهي اها ڪجهه هلڪي آهي هن کان. اڇا. ڪن ٿورا اڃا هلڪا آهن ڀلي قد بت ڪيترا به هجن. अच्छा जैसे ये बता रहे हैं कि बर्री बकरी जो जिसको कहते हैं वो ये है, इसको छाबरी बरी सिंधी में कहते हैं। और वो जैसे आप छोटे कानों वाली जो बकरियां देखते हैं वो बरबरी होती हैं। अच्छा सर, اهي جيڪي گهوڙي ڪن جيڪي هونديون آهن انهن کي ڇا چوندا آهن؟ ايراني بريون. ايراني بريون. ايراني بريون. ٻي بري اها ٿيندي آهي جيڪا هيترو ڪن هجي، ننڍڙو ڪن هجي، 2 انچ 3 انچ ڪن هجي، ڪهڙي پاسي هلي نه. پوء نوان ماڻهو چوندا آهن ههڙي ٻڪري ڀلي ٻي آئي ڪانه ڪا ته ڪن ڪيئن ٿي کڻيو اچي. صحيح تو ويس یہ بتا رہے ہیں کہ جو گھوڑے کی طرح جن کے کان مڑے ہوئے ہوتے ہیں ان کو ایرانی بری کہتے ہیں۔ اور سر یہ بکریاں جو ہیں یہ دودھ کے لحاظ سے کیسی ہیں؟ ٻڪري ۾ کير وڌ ۾ وڌ 15 ڏينهن 20 ڏينهن، 2 ڪلو به ڏيندي آهي، 2.5 ڪلو به ڏئي ٿي، 3 ڪلو به ڏئي ٿي، وڌ ۾ وڌ مهيني ڏيڍ جي لاء. اڇا. ها، پوء ايترو اڌ ڏهون به ٿا ڦر به ڌائين ٿا، 3 ڦر ڏين ته ڪونه ٿا ڏهون، 2 ڦر ٿا ڏين ته ڪونه ٿا ڏهون، هڪڙو ته ڏهون ٿا. اچھا جیسے يعني کير جي کوٽ آهي ته پوء هونئن ٿا پوء هونئن ڏهيو ڇڏيون. ها تو یس دودھ کے لحاظ سے میں نے ان سے پوچھا کہ یہ بتا رہے ہیں کہ اگر 2 یا 3 بچے ہوتے ہیں تو پھر یہ دودھ نہیں نکالتے، باقی اگر ایک بچہ ہوتا ہے تو اس میں سے تھوڑا بہت دودھ نکالتے ہیں۔ اور دودھ کے لحاظ سے یہ بتا رہے ہیں کہ 2 سے 3 کلو تک بھی یہ بکریاں دودھ دیتی ہیں، اور بچوں کے لحاظ سے یہ 1 سے 3 تک بچے بھی دیتی ہیں۔ ۽ هي ٻڪريون ڦر ڏيڻ کان پوءِ گهڻي ٽائيم کان پوءِ معنيٰ ڦرجي وينديون آهن؟ معنيٰ هي بري ٻڪري هر ٻڪري کان گرم آهي. اڇا معنيٰ هي جلدي ۾ ڪراس ٿي ويندي آهي. ها بس پوءِ مهيني ٻن جي اندر وري ٻڪريون لڳيون ٿيون وڃن. معنيٰ سال ۾ 2 دفعا بريڊ. ها 2 دفعا 2 دفعا 2 دفعا. اچھا جیسے جیسا کہ مشہور ہے کہ بھئی 14 مہینے میں بکریوں کے جو ہے وہ 2 بریڈس آتی ہیں، تو یہ جو نسل ہے یہ بتا رہے ہیں کہ یہ بہت گرم ہے اور گرم نہیں کے بعد یہ جلدی کراس ہو جاتی ہیں، اور ان کی 12 مہینے میں 2 مرتبہ بریڈ آ جاتی ہے، اس میں 2 سے 3 تک یہ بچے بھی دیتی ہیں، اور یہ جو دودھ ہے وہ بھی 1 کلو سے 2-2.5 کلو تک دودھ بھی دیتی ہیں۔ ٻڪريون ماڻهو جهليو ويٺا آهن، ڪاموريون جهليو ويٺا آهن، ويامن ڪونه ٿيون، پوءِ لک ڀريو وٺو ٿا اچن. اڄ تائين اهو ٻڌائين ڀاڳيا ڪامور ۽ پٽيرن وارا ڪڏهن به هن جي 50 ٻڪري ويائي آهي چي 10 ڇليون مون پنهنجي گهر جون ٿيون آهن، ڪونه ٿيون آهن. پٽيري ته ڪاموري جو ڪراس آهي. ها اهو ٽائيم گهڻو ٿيون وٺن. پٽيري ٻڪري ڪاموري جو ڪراس آهي. گلابي به ڪاموري جو ڪراس آهي. جیسے بتا رہے ہیں کہ پٹیری اور کاموری جو یہ گلابی جو ہے وہ کاموری سے کراس ہیں، لیکن ان کی جو بریڈ ہے وہ بہت دیر سے آتی ہے اور ان کی بریڈ بہت جلدی آتی ہے۔ اچھا یہ اب ان کے لیے بکرا تو آپ کہیں کسی اور سے لیتے ہوں گے؟ نه چلو پنج گهر جو اپنے انہی بکریوں میں سے۔ ڪڏهن مثال ڪڏهن کوٽ ٿي وڃي ته پوءِ به گلبي جي رندن جي ٻڪري جو ڇيلو کڻي اينداسين. معنيٰ هو ۽ هي ساڳيو نسل هڪ نسل آهي. ۽ هينئر 2-3 سال ٿيا آهن، 8-10 سال 15 20 سال جي اندر مون وٽ 5 ڇيلا ٿين، 5 ڇيلا ڇڏيون. پوءِ هي توهان کان شوق وارا اچن ٿا ماڻهو اچن ٿا. ائين مون ڇيلا کپايا من ڪو 70,000 75,000 80,000 ڇيلو کپايو آهي، 40,000 کپايو اٿن، 45 50 به کپايو اٿم. صحيح. جهڙو ڇيلو جهڙو مال چيو آهي هي ڇيلو مون کي کپي هيتري جو کپي، اهو ان حساب سان چونڊ ۾ ڪونه ڏنو آهي توهان؟ چونڊ تي آئون ڪونه ڏنو اٿئي. نه جيڪو اسان کي وڻندو صحيح اهو پاڻ رکنداسون. هاڻي 2-3 ٻڪريون آمي ڇيلا آهن، خدا ڪرڻ لاءِ به رکون، صدقو به رکون. صحيح. ۽ گهڻا ڇيلا وڪڻندا آهيون، اهو پيڙهي تي اماڻي ڇڏيون، ڀلا ڇيلا پوءِ اچن ٿا ڀاڳيا هتي وٺن ٿا اچو. اچھا جو بتا رہے ہیں ان میں جو اچھے جو بکرے آتے ہیں نسل کے لحاظ سے، وہ ان سے جو بریڈر ہوتے ہیں وہ ان سے گوٹ فارمنگ کرنے کے لیے جو شوقین ہیں وہ لے کر جاتے ہیں۔ باقی جو ہلکے ان میں سے جو بچے آتے ہیں تو اس میں وہ یہ بچے منڈی وغیرہ میں بھی بھیج دیتے ہیں۔ اچھا ہنن میں سر وہ کرن یا فقیر جيڪي ايندا آهن قدرتي هن ۾ جام ٿا ٿين. اڇا هن ۾ جام هن ۾ جام ٿا ٿين، معنيٰ فقير به ٿين ٿا. اهي ڪي کپايون ڪي ڪوهيو ڇڏيون، ۽ ان کان پوءِ ٻي ٻڪريون جيڪي به ويامن ٿيون ماڻهن جون، ان مان معنيٰ فقير جي خبر ڪونه پوندي آهي. جڏهن اهو چلو وڏو ٿئي تاتي ٻڪري تي پوي، پوءِ خبر پوندي آهي ٻڪري هن مان ڪونه ٿيون رهجن. ڪونه ٿيون رهجن. هن ۾ خبر هن ۾ لڪي ڪانه ٿي اها. ها اها جيڪا شڪايت لڪي نٿي هن ۾. हज़रत ये बता रहे हैं कि इनमें जो करन या फ़कीर जो बच्चे होते हैं, वो ज़ाहिर होते हैं और ये जो मोटी बकरियां होती हैं, इनमें शायद ये ज़्यादातर होते हैं। राजनपुरी में भी होते हैं, इनमें भी होते हैं और टेडी जो होती है, उसमें भी ये करन बच्चे आते हैं। तो अभी आपके पास बकरियां कितनी हैं तकरीबन? तक़रीबन फरन सुधियूं 80-85 थी वेंदियूं। 80-85 आहिनि। हा, 80। तव्हां माना इहो पंहिंजो ई शौक़ु आहे खपाइण। आउं चवंदो अलाह करे 100 खां टिपनि। अच्छा, त हिननि खे ख़ुराक तव्हां कहिड़ी कहिड़ी ॾींदा आहियो? ख़ुराक सभु खाइनि थियूं। न, हू रूटीन तव्हां जेका पंहिंजी ठाहियल हूंदी आहे। वोण बरसिंग बि आहे, सटालू बि ॾियूं था, वण बि ॾियूं था, निमू बि ॾियूं था, अक बि असीं वठी था ॾियूं। जेकॾहिं ॾिसंदा आहियूं डिबनि ते टूह आहिनि, उहे बि खणंदा ॾियूं बकरियुनि खे। टूह खाई वेंदियूं आहिनि। हा, ऐं गुआर जी कटी बि ॾियूं था। गुआर जी कटी बि? हा। मुङनि जी कटी? हा, मुङनि जी कटी बि असां वरिती कान्हे, पर हिल वठंदासूं। पर मुङनि जी कटी। पलड़ो हिन बकरी? पलड़ो बि ॾियूं था। पलड़ो ऐं बबुर बकरी लाइ ईअं आहे जीअं पंहिंजे लाइ खीर ऐं मानी। न, हिननि खे पलड़ो अगरि ही बकरी ढो ते ॾिहाड़ी में केतिरो पलड़ो खाई वेंदी? त सॼो ॾींहुं जे खाइनि, जेकॾहिं असीं गाॾनि में मण विझी ॾियूं, सॼो ॾींहुं खाइनि, जे मण राति जो ॾियूं त उहो खाई वेंदियूं। 2 किलो, 2.5 किलो पलड़ो खाई वेंदी। 2, 2.5 किलो, 3 किलो खाई वेंदी। तेल घणनि ॾींहनि खां पोइ ॾींदा आहियो तव्हां हिननि? तेल वासे बकरियुनि खे ॾींदा आहियूं, जे ॾियूं त महीनो थियो वञे, जे न त 15 ॾींहं, 20 ॾींहं, 25 ॾींहं। घणो तेल फ़ी बकरी खे ॾींदा आहियो? असीं बकरी खे माना पाउ बकरी ॾींदा आहियूं तेल। पाउ तेल। पोइ बकरी जो वज़न ॾिसंदा आहियूं। अच्छा, वज़न। हल्की आहे त थोरो घटि, या हिन में ॻुड़ मिठो करे या थोरो खीर विझी पोइ ॾींदा आहियूं। तक़रीबन हींअर असीं खीर बकरियुनि खे तेल ईअं ॾेई छॾींदा आहियूं। अच्छा, पाणे पी वेंदी। ईअं बसि बोतल खणी ईंदा, पीअंदा आहियूं, जे कुनारनि में ॻुड़ में गॾे विझी छॾियूं, सॼी राति पई पीअनि। पोइ जेकॾहिं 10 किलो तेल असीं वठी आयासीं त हुन में 3 किलो कड़ो हूंदो ॼांभे जो, बाक़ी ॿियो मिठो ॾींदासीं। अच्छा, कुनार में विझी छॾींदा पोइ? कुनार में, हा, पी छॾींदो। हाणे हथ ते ठही वञे, हा, हथ ते ठहियलु। उन्होंने लगा दिया है, तो ये अपने वजूद के मुताबिक जितनी इनको ज़रूरत होती है, उस हिसाब से ये किसी बर्तन, बड़े बर्तन में तेल डाल कर रख देते हैं, फिर वो अपने हिसाब से पी लेती हैं। लेकिन अगर नाप के हिसाब से बात की जाए तो 1 पाव के करीब की बकरी को ये तेल देते हैं। अगर छोटी है तो पाव से कम, अगर बड़ी है तो 1 पाव से थोड़ा ज़्यादा भी तेल दे देते हैं उनको। खुराक के लिहाज से इन्होंने जो बताया मुझे, वो इन्होंने बताया कि ये मैं आपको दिखाता चलूँ कि ये कपास के फसल की टहनियाँ हैं, वो इनको खिला रहे हैं। ये दरख्तों की जो टहनियाँ होती हैं, वो इनको खिलाते हैं। और ये देखें, जैसे ये बने हुए हैं, यहाँ पे खुरलियाँ बनी हुई हैं, उन खुरलियों में डाल के इनको पल्ला वगैरह भी देते हैं, मूंग की कट्टी देते हैं, ग्वार की कट्टी देते हैं। कहने का मतलब ये है कि कोई भी चीज़ हो, ये बकरियाँ खा पी के अपना पेट भर लेती हैं। तो छोटी बकरी जो होती है, वो वैसे भी कम खाती है और ये थोड़े ही खाने में अपना पेट भर लेती हैं। बकरी के राति ॾींहुं भले पोइ जेको सॼो ॾींहुं पियो खाइनि, उहो हिननि जे लाइ बहितर आहे या टाइम वारो खाधो जीअं मेन वग़ैरह? न न न न, बकरी भले सॼो ॾींहुं खाए। हा, सॼो ॾींहुं खाए, जेकॾहिं वाड़ मंदर पियल हुजे, सॼो ॾींहुं वाड़ में ई खाए। हिननि खे उहो लूणु जेको ॾींदा आहिनि असीं, उहो सिधो लूणु असीं रखंदा आहियूं चटण, माना हाज़मे जे लाइ, मिटी न खाए या सिरूं न चटे, ठिकरियूं न खाए। वैक्सीन वग़ैरह कराईंदा आहियो? उहो असीं कराईंदा आहियूं। प्रॉपर? छह, हा, जहिड़ो सीज़न आहे, माना कणिक जो सीज़न आहे उन में, या सियारे सीज़न आहे, कणिक जो सीज़न आहे, वोण सीज़न आहे। नाला वग़ैरह तव्हां आहे? न न, उहो जो डॉक्टर ॾींदा आहिनि, उहे हणी वेंदा आहियूं। ऐं असीं कोशिशि कंदा आहियूं 5 वठण जी। भाॻिया वरी घणा वरी भाॻिया चवंदा हूंदा असांखे गवर्नमेंट ॾे आई आहे। जी जी। जेकॾहिं असीं 10-15 हज़ार इंजेक्शन 5 वठूं त असांखे नुक़सानु कहिड़ो आहे? नुक़सानु कोन्हे बिल्कुलु, ऐं उहो एक्सपायर बि थी वञे। हा न, हा, सही। जो उहो हलणु घुमण में हेॾां होॾां पोइ हुनजो। न न, असीं 5 वठंदा आहियूं, 5 वठंदा आहियूं। डॉक्टर अचंदा क़िस्मत ई न त ठहियो। प्रॉपर वैक्सीन जो है, वो डॉक्टर आते हैं करने के लिए। और खाने के लिहाज से ये बोल रहे हैं, अगर बकरी सारा दिन भी खाती रहे तो भी इसके लिए अच्छा है। जैसे वो बड़े जो मवेशी होते हैं, उनको फिर टाइम का खाना देते हैं, तो उस हिसाब से ये अगर सारा दिन भी खाती रहें तो कोई मसला नहीं है। हाँ, मेहरबानी है आया। अच्छा सर, इनसे हम नंबर भी ले लेते हैं, अगर शौक के लिहाज से अगर कोई इनसे राब्ता करना चाहे तो सर आप अपना नंबर बता देंगे? हाँ। जी, नंबर बता देंगे। 0300। व्हाट्सअप नंबर जो हो वो। व्हाट्सअप 0312 0312 380 380 1111। 11 11। मोहम्मद आज़म वरिया नाम है इनका। और ही इलाइक़ो कहिड़ो आहे तव्हांजो? ही इलाइक़ो आहे ॻोठ फ़क़ीर ग़ुलाम हुसैन वरिया। फ़क़ीर ग़ुलाम हुसैन वरिया विलेज। विलेज फ़क़ीर ग़ुलाम हुसैन वरिया, तालुको टंडो आदम, ज़िलो सांगड़। तालुका टंडो आदम है इनका, तहसील टंडो आदम और डिस्ट्रिक्ट सांगड़ में इनका शौक है। सर, आपकी बड़ी मेहरबानी, आपने अपना कीमती टाइम निकाल। मेहरबानी अव्हां जी, दिखाया। आया हो, मेहरबानी तव्हांजी आहे। Thank you sir, मेहरबानी। हाँ, धन्यवाद। तो जैसे लास्ट में मैं आपको एक रिव्यू दिखा देता हूँ इनकी बकरियों का। माशाल्लाह, बकरियां पॉइंट्स में इनके पास बहुत अच्छी हैं। अभी बारिश के बाद जो बकरियों की पोजीशन हुई है, आपको पता है कि बकरियां बहुत उस वजह से थोड़ी कमज़ोर हैं और मच्छरों की भी बहुत यहाँ पे शिकायत है, मच्छर भी ज़्यादा होते हैं यहाँ पे। तो लेकिन इंशाल्लाह उम्मीद है कि वीडियो जो पहचान रखने वाले लोग हैं, जो पहचान रखने वाले व्यूअर हैं, उनको इस चीज़ का अंदाज़ा हुआ होगा कि ये नस्ल जो है वो किस दर्जे की है। और बकरियां, बरबरी बकरियां आपने और भी देखी होंगी, लेकिन हाइट लेंथ भी देखें इनकी, ये बड़ी होती हैं, इनकी जो गर्दन होती है वो लंबी होती है, कान खड़े हों, लंबे कान, ये जैसे मैं आपको दिखाऊं, ये देखें हिरन की तरह लंबी गर्दन होती है इनकी। और माशाल्लाह पॉइंट्स में ये चीज़ें नोट की जाती हैं कि गर्दन लंबी हो, कान खड़े हों। और ये जो छापरी बरी है ये कद में भी उन बरबरियों से ज़्यादा लंबी होती है और वज़न में भी उनसे बड़ी होती है। तो इंशाल्लाह उम्मीद है कि वीडियो आपको पसंद आएगी। अगर वीडियो आपको पसंद आई हो तो वीडियो को लाइक ज़रूर कीजिएगा। जिन दोस्तों ने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया उनसे गुजारिश है कि चैनल को सब्सक्राइब करते हुए घंटी के बटन को ज़रूर प्रेस करें ताकि हर आने वाली वीडियो का नोटिफिकेशन आप तक आसानी पहुँच सके। तो इंशाल्लाह मिलते हैं किसी और अच्छी इंफॉर्मेटिव वीडियो में, तब तक के लिए आपसे लेंगे इजाज़त। दुआ में याद रखिएगा। अल्लाह निगहबान, खुदा हाफिज़।